आई दुल्हा ले ली, दुल्हा आ गईले राजा भैया दुल्हा वाला। अरे मयूर अरे ये ठेला वाला, अरे सुनी ना दुल्हा बेचतनी। अरे बड़ा बढ़िया समय दुल्हा बेचतनी जी। एगो काम करी हमारा लायक तनी एगो नीमन दुल्हा दी तो रोजगार वाला। अरे आई आई मलकिनी आई आवा आवा। दुल्हा कहीं बा, एक से एक दुल्हा बड़ा सामान लेके सौदा तो माने गोदाम भरल बा, ठेला पर लेके चलल बनी। आ एगो रउआ 10 पीस ना निकली, एगो बेरोजगार ना निकली, सब कहीं ना कहीं सेटल बारस। सबसे निमन का दुल्हा हमरा के दी तो। हाय देखी रउआ बढ़िया दुल्हा कहानी हनु। हाय देखी ग्राहक बनी, हमार रेगुलर कस्टमर बनी। रउआ घर में सब कोई हमरे से दुल्हा किनेला, तो वैसे रोए का हमें स्पेशल दुल्हा दिखाओ। रेट तो तनी टाइट लागी। रोए जानते बनी कि राजा भैया के दुल्हा मतलब उचित रेट में मिलेला। सब ई ना कि लड़का के रेट आसमान छुआता, लड़का धरती पर पानी छुआता, ई सब ना होई हमरा लगे, बिल्कुल ना। हम रोए के दिखाओ तनी सरकारी नौकरी कोनो कमी निकल गल तो हम दुल्हा बेचल छोड़ दम बिहान से। हई देखी ई ना कि सरकारी नौकरी में लड़का बा, बोली का कैसा लगता, पसंद बानू? उ सब तो ठीक बा, बाकी दुल्हा कहे पियर लागता रे जी। ये रही बा महाराज को जब बात कहनी रहुआ। सोना कैसन रहेला ई बताइए। पियर रहेला, पियर रहेला न फैसला रहुआ करी। जब लड़का सोना बा तो ई पियर ना रही तो हरियर रही है। हमार सौदा हरियर रही, सोना लड़का है। बोली ई का कहता नहीं जी, जौन आदमी बीमार रहेला ओकरा पीलिया भई रहेला, ओकर देनु पियर लागेला। ई त यही ना पियर लागता रे। लागता इनकरो पिलिया नहीं खेनु भइल, बताई ना। देखी रुआ आपन आदमी बनी, रुआ के तो बताही के पड़ी और वो समझदार बनी। देखी रुआ जब ये सब बात जानते बनी तो रुआ का छुपावे के पूछ जाए कि ई लड़का जे बा सरकारी स्कूल के मास्टर बा, एकदम प्योर मास्टर। ई ना कि फर्जी, बिल्कुल सही तरीका से फर्जी ज्वाइनिंग कैले और तो और पिछला 16-17 महीने से तनख्वाह नहीं खिया। अब बुझे आई तो कितना रउए बताई, जौन आदमी 16-17 महीना डेली 2 टाइम खिचड़ी खाई, वो पियर ना रही तक लाल टमाटर लिखा हो। लेकिन रउए टेंशन मत ली, बिल्कुल टेंशन मत ली। लड़का खाइल पियल घर के ह, कहीं खैलक, कहीं पियलक, कहीं पिटैलक, फिर दे झाड़ के चलते बा, केहू से राय टाय ना। अरे संस्कार न देहल बा, घर से शिक्षित परिवार के लड़का ह। का कोई खैलस कोई पियलस। अरे तो पहले के बात हम रुआ के बता देनी हो। रुआ अपन आदमी बनी, ग्राहक रेगुलर ग्राहक बनिए से तो बिल्कुल अलग माहौल बा। अब तो सरकार बढ़िया कदम उठा चुकल बा, अब तो घर से बाहर पियहू ना जाला, कहियो ना। का ओ पियल छोड़ देला मन काई? बिल्कुल ना, अब कहाँ पिए हुए जाला, अब तो घरे में मंगा लेला पिए खाए। घरे में पी खा के जवन विधि व्यवहार करे के बा बेचारा अपने परिवार में करेला। आ घर में कौन पी के व्यवहार करेले जी? अरे गजब कहनी रहुआ, पियला के बाद के विधि व्यवहार कुछ अलग ढंग के होला। जब माई बहन से बात शुरू होला तो लगातार 7 पुस्तक तरन हरन हो जाला। मयूर ई घर में ऐसन पी के व्यवहार करेले, इनकर कैसन संस्कार बाटे? अरे महाराज तो घर में नहीं करेला, पहले बुद्धि ना रहे तो बाहर मार करत रहे तो पिटा जात रहे, लेकिन अब भटक खुल गइल बा। अब का करे लगे, घरे में पी के बाबू से मार करके पीट देवे। देखी तो कहाँ पहले पिटात रहे आ कहाँ अब पीटता। अरे संस्कार में कुछ तो बढ़ोतरी भइल बा। फैसला रउआ करी कि लड़का सोना बाकी हीरा। अब तो ये हमरा हीरा लागता। हाँ इकर तो हम रेट कमे लगल नहीं, अब तो भाई 7 लाख रुपया एगो चाय। हीरा ना कीड़ा बाड़े, मुंह मारो ऐसन दुल्हा के। ऐसन दुल्हा हमरा के ना चाहिए। ये बार अपना माई बाबूजी के मारता रहे, आ शादी भइला के बाद हमरा के मारे लगी है। अरे महाराज अब लड़का तो सोना से हीरा हो गल, अब का चाहिए रहुआ? ना भले हम जाड़ा आगे ताप के बिता ले, लेकिन ऐसन लुआठी जैसन दुल्हा हमरा ना चाहिए। ठीक बा, दोसर दिखाई। हमारा आखिर काम का बा, ई नहीं के पसंद तो दूसर पसंद पड़ी। सौदा कहीं बा, गोदाम भरल बा। हाय देखी चल बाबू, हाय देखी लड़का कैसा लगा था लड़का। इहो ठीक है बड़े, लेकिन कौन काम करेले? अरे ई ना पूछी के लड़का का ना करेला, लड़का सर वो जॉन करवा मुंह करी, लेकिन ये घड़ी तनी व्यस्त बा अपन काम में। कौन अपन काम?
कौन कारोबार बाजी यहाँ के? तरगो बेगरिया बुझाता नहीं लड़का के अपन बिजनेस बा, मार्केट में अपन कारोबार बा। आई लड़का ऐसा न कारोबार कर चुकल बा कि एक से एक गरीब से लेके अमीर लोग एक दुकान के आगे कटोरी लेके खड़ा रहे। अरे बाप हो बाप, इतना बड़को यहाँ के कारोबार बा। अरे देखी अमीरी तो बहुत अलग में के चीज बा, लेकिन इ लड़का ऐसा कारोबार करिए चुकल बा, मैंने बुझा देन ऐसा कारोबार करिए चुकल बा कि रोवा कटोरी लेके खड़ा रहे के पड़ी। ठीक बा, बताई ना का चीज के बिजनेस यहाँ के करे नी? अरे महल साधारण बिजनेस बा, जदू मोर पर ठेला लगा के फोचका बेचेला। का फुचका बेचनी? रौरा तो खूब कहत रहनी है कि इनकरा आगे बड़ बड़ लोग कटोरा लेके खड़ा रहेला। एते में फेंके वाला कौन बात कह देनी हो? अब रुआ फोचका खाए के बा त ठेला के आगे कटोरी लेके त खड़ा रहे के पड़ी है। एमे गलत बात का बोल देनी हो? उगा जे बा ए लइका से आंख मुद के बियाह करी, ज्यादा सोची मत कि बियाह के बाद कैसे एगो आउट ठेला किन के बिजनेस फैला दे। सोची कैसे कोरी फोचका बेचाई, कोरी पकौड़ी। आय हाय हाय हाय, राम बनैले जोड़ी एक और फोचका एक और पकौड़ी। जाई रहे दे, लइका ले आइल बनी एगो आन्हर एगो कोढ़ी। आज जोड़ी लगी वाह, रुआ बियाह करी, बियाह सोची मत। अपन दुल्हा अपना लगे रखी, मुंह मारो ऐसन दुल्हा के।